जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला मोर प्रणाम हे और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। सब संगवारी मन ला गुड मॉर्निंग, राम राम, राधे राधे संगवारी हो। तो सबसे पहले आप मन के दिल से बहुत बहुत धन्यवाद करना चाहत हूँ कि आप मन जो साड़ी वाले जो सूट बनाए हो, ओला आप मन इतना ज़्यादा पसंद करे हो ओकर लिए, और कटिंग वाले वीडियो के भी आप मन हा डिमांड करे हो कि कटिंग ला भी बताबे करके, तो ओकर भी जल्दी ही कोशिश करूँ कि ओला भी आप मन के पास में बता सकूँ, ताकि आप मन भी ओकर यूज़ कर सको, सिल सको जो आप मन के पास में है तेला। और हाँ, सबसे पहले आप मन ला वट सावित्री के सबो मोर बहनी, सुहागन बहनी मन ला, माँ मन ला, दीदी मन ला, आप मन ला वट सावित्री के एडवांस में बहुत बहुत शुभकामनाएं। और सुहागन बहनी मन ला भगवान आप मन के सारे मनोकामना मन ला पूर्ण करे, सदा आप मन ला सुहागन, सदा सुहागन बनाए रखे, है ना। तो संगवारी हो, काकर काकर कल जो फर्स्ट वट सावित्री उपवास हरे, ओला कमेंट में बताहू। अउ मोर तो ए साल सेकंड हरे वट सावित्री उपवास ह, अगले साल फर्स्ट रहिसे, है ना। तो मैं हा अभी ज़्यादा कुछ तो मोर तैयारी नहीं होय संगवारी हो, बट हाँ, सासू मम्मी के लिए साड़ी वगैरह है, तो आप मन थंबनेल देख के तो समझ ही हो, है ना, कि आज के वीडियो हा का टॉपिक में है तेला। तो चलो, मोर सासू मम्मी के सबसे पहली आप मन ला साड़ी ला दिखात हों, मतलब कि वहाँ पे जो वट सावित्री, मतलब कि जो पेड़ है ना, वहाँ पे हमन ला सुहागन ला चढ़ाना, मतलब कि सिंगार वगैरह मन ला चढ़ाना रहथे, तो ओकर लिए सासू मम्मी के लिए मैं हा साड़ी निकाल डरे हूँ, है ना। तो ये ग्रीन, मतलब एक ठो में दो साड़ी पसंद आय रहिसे, एक ठो कॉफ़ी कलर में रहिसे, और मतलब कॉफ़ी और, सॉरी, कॉफ़ी और क्रीम कलर और ब्लैक कलर के कॉम्बिनेशन रहिसे, तो फिर मैं ब्लैक कलर के कारण नहीं करके मना कर देंव, काबर कि मोला वहाँ पे चढ़ाना रहिस ओकर वजह से, तो ओकर वजह से मैं ग्रीन कलर के साड़ी पसंद करे हूँ। तो संगवारी हो, ये हरे ग्रीन कलर की साड़ी जो मम्मी के लिए पसंद करे हूँ मैं हा। ये देखो आप मन, मस्त थ्रेड वर्क वाले हरे, ऐसी बॉर्डर है एकर साड़ी में, और शाइनिंग वाले साड़ी हरे, और इतना कुछ एमा हैवी वर्क नहीं है, बट ये हा ऐसी है, नीचे मन में बस आही और ऊपर में ऐसी फूल वगैरह मन आही छोटे छोटे, ये देखो। और पूरा तो ये मैं भी अभी तक अच्छा से, चलो ये देखो, ये हरे एक पोर्शन। तो संगवारी हो, देखो ये तरफ साड़ी के कुछ डिज़ाइन मन ऐसे है, मतलब कि पूरा साड़ी ह ऐसे ही भरे हुए है और एकदम वजन भी नहीं है, जैसे दिखत है कि ना कि एकदम थ्रेड है तो फिर एकदम ज़्यादा वजन होही ऐसे करके, तो एकदम वजन भी नहीं है साड़ी ह, एकदम हल्का ही मस्त। और अगर पहनना चाहिए डेली में भी तो पहन सकत है ना। तो नॉर्मल से खरीदे हूँ संगवारी हो अभी तो साड़ी है मम्मी के लिए, ठीक है। तो ये है मम्मी की साड़ी और कुछ कुछ सिंगार वगैरह निकाले हों, तो मोला बाहर जाके जरूरत ही नहीं पड़िस, काकि फैंसी है तो खुद अपन मन पसंद से मम्मी के लिए निकाल ले हों। तो एला भी दिखा देत हों अपन ला का का निकाले हों तेला, काकि अपन कुछ भी दीदी झिल्ली में का का रहिसे, का का रहिसे, ऐसे करके। तो सबसे पहली चूड़ी, तो ये देखो अभी जो चलत हे, झिल्ली की वजह से दिखत नहीं है संगवारी हो, जेली चूड़ी बोलथे ये चूड़ी ला। अभी नया ट्रेंड भी चलत हे, तो वो सोचे हूँ ये वाला ला, ये देखो मम्मी ला करके, ये देखो ये है स्टोन हरे, ऐसे टाइप से है कुछ, बहुत चलत हे। ये वाली चूड़ी निकाले हूँ मम्मी बर। ओकर बाद तो इसने ही मैचिंग के निकाले हूँ कंगन। मम्मी पास गोल्डन गोल्डन बहुत सारा सामान है, तेकर वजह से मैं गोल्डन कंगन नहीं निकाले हूँ। और एकदम हैवी में इसने वाला कलर के नहीं मिलिस हे मोला, मतलब मोर पास नहीं रहिसे करके मैं ये वाला निकाले हूँ। देखो कितना प्यारा से भी बहुत अच्छा लगत हे, चार पीस एला डेली पहन सकत हे, घर यूज में काफ़ी अच्छा लगथे। इसने सब कंगन मन ह पहनही त, और वो सब हैवी कंगन है, वो तो सिर्फ पार्टी वियर के लिए बस रखे, फिर बाकी समय चुपचाप वो रखा है, तो कोई मतलब के भी नहीं पड़े, है ना। और ओकर बाद आ जाथे ये मंगलसूत्र, देखो ये भी मम्मी के लिए निकाले हूँ, काफ़ी सुंदर संगवारी हो, पूरा डिजाइन है, देखो। ठीक, ओकर बाद ये रहे साड़ी पिन, वही मैचिंग कलर के। ओकर बाद नेल पेंट, जो मम्मी ला इंग्लिश कलर पसंद है, नेल पेंट मन में एकदम फीका कलर लगाथे, ओकर कारण फीका कलर निकाले हूँ। वो वाले कलर के नहीं निकाले, जो साड़ी वैसे नहीं लगाए मम्मी ह, तो मम्मी जैसे लगाही वैसे टाइप से ओकर चॉइस के निकाले हूँ। ये होगे वो मम्मी के लिए सिंदूर, फेयर और बिंदी, काबर कि मम्मी ऐसी मल्टी कलर में ना, ये देखो, ऐसी मल्टी कलर में लंबा वाली बिंदी लगाथे मम्मी ह अधिकतर करके। तो कल ये खोज के लंबा वाले निकाले हूँ मम्मी के लिए, एक ही ठो पत्ता बचे रहिस हे। और ये होगे आलता, ठीक। और संगवारी हो, ये होगे बिछिया, पता नहीं कैमरा में ठीक से दिखत हे कि नहीं दिखत हे, है ना। ये होगे बिछिया मम्मी के लिए। तो इतना जो सामान है जो अभी फिलहाल मोला याद है, तेला मम्मी के लिए निकाले हूँ। और बाकी भूले भटके सामान जो मोला भूल हूँ और अगर बाद में याद आ जाही तो ये सब ला भी डाल दूँ। अगर आप मन ला कुछ पता होही मैं भूलत हूँ तो ओला आप मन भी कमेंट करके बता दू कि ये चीज़ आप भूलत हस दीदी करके, काबर कि संगवारी हो उहाँ रहे हो तो फिर मम्मी मोर कुछ कुछ बता देत रहिस हे। अब ये हम यहाँ अकेला हो गए तो बताने वाला कोई कुछ भी नहीं है, तो भूल चूक होही ओला आप मन बता दो तो मैं वो चीज़ ला मैं यहाँ कवर कर लूँ, है ना। तो ये होगे मम्मी के साड़ी। अब आप मन ला दिखाहूँ मोर साड़ी ला, ठीक है, कि मैं वट सावित्री मा कौन सी साड़ी पहनी हूँ तेला पैक कर देती हूँ। तो संगवारी हो, वट सावित्री के लिए मैं हा अपन लिए नया साड़ी तो नहीं ले हूँ, काबर कि अभी मोला कहीं आना जाना भी नहीं है, तो ओकर वजह से, और ट्रेंड में चलथे ते साड़ी मोला लेबे ना, तान फिर वही बस रथे, तान बाकी समय पुराना हो जाथे तो मजा नहीं आए। और घर वगैरह में अभी सब शादी वगैरह फिर से होने वाला, तो फिर से खरीदे बर तो पड़ही, ओकर वजह से मैं नहीं खरीदे हूँ। और जो मोर पास है वो सबसे स्पेशल साड़ी है मोर लिए, और ओकर कारण मैं सोचे कि वही साड़ी ला ही मैं पहनहूँ ऐसे करके, ठीक। तो संगवारी हो, ये देखो, ये हरे रेड कलर की साड़ी, जेला मैं हा वट सावित्री में पहनहूँ एला। ये हरे मोर शादी के साड़ी। तो मैं सोची हूँ कि मोर शादी के साड़ी से ज़्यादा अउ मोर लिए कोई नया साड़ी है स्पेशल नहीं हो सके, यही है। एमे तो मोर सिंदूर भरा है, सात फेरा ले हूँ, तो यही साड़ी मोर लिए सबसे ज़्यादा स्पेशल है ना। तो मैं सोची हूँ कि यही साड़ी ला ही पहन के मैं हा पूजा करूँ करके। तो ये मोर शादी के जोड़ा, ये ला पहनहूँ संगवारी। देख सकते हो कितना सुंदर है ये भी साड़ी है, एकदम मस्त शाइनिंग कपड़ा में हेवे। और जो अभी चलत हे जो साड़ी मन हा, कपड़ा मन हा, वही कपड़ा में ही है। और काफी सुंदर दिखथे, ये पूरा भराए हुए संगवारी हो, ए टू जेड। ओकरे कारण एला पूरा निकाल के नहीं दिखात हों, काबर कि एक जमाना बहुत मुश्किल रथे ये साड़ी ला, है ना। तो एला वट सावित्री के दिन ही पहनहूँ संगवारी हो, तो आप मन ला एकर फुल लुक देखे बर मिलही कि कैसे दिखहूँ साड़ी में तेला। और ये रहे एकर ब्लाउज, ये देख सकते हो, एकर पीछे के डिजाइन हरे संगवारी हो, गोल्डन, पूरा अच्छे से नहीं दिखात होही, हाँ, एकर डिजाइन हरे। और चूड़ी वगैरह, चूड़ी हे, ओला आप मन ला दिखात हों। तो संगवारी हो, ओकर लिए ये रेड कलर के चूड़ी मोर पास हे, नया नया रखा हे चूड़ी ह, मम्मी मोर छट्ठी में दे रहिस हे। तो चूड़ी ह एक भी बार यूज नहीं है, ताकि मैं अधिकतर वेलवेट की चूड़ी ज़्यादा पहनूँ करके, और प्लेन साड़ी में वेलवेट चूड़ी बहुत प्यारा लगता है। तो अभी ये हैवी साड़ी है, तो सोचा था कि मम्मी के दिए हुए चूड़ी है, अब यूज़ हो जाही, मतलब कि वेलवेट के साथ में ना सेट करके पहनहूँ। ये देखो, मस्त दिखही एमे। हाँ, तो ये रेड कलर के साथ में पहनहूँ संगवारी हो। तो संगवारी हो, ये वाले मोर वीडियो ला बस अतने देर तक रखत हों, और अच्छा लगिस होही तो लाइक शेयर करहू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब करहू संगवारी हो, घंटी के बेल आइकन ला ऑल में सेट करहू, ताकि जो नवा वीडियो आही तेकर नोटिफिकेशन आप मन के पहुंची। अब फट ले मोर वीडियो ला देखियो, सब्सक्राइब ला सब्सक्राइब करहू। हाँ, तो फिर से मिलहूँ एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।